गुजर पच गे रे। शोला जैसे भड़के रे, दिल मेरा धड़के रे। गाय खतम होगे गा। ये दे। होगे ना? एकर कोई नहीं हे गा? कोई नहीं है, कोई नहीं है। आओ गाँव वाले मन। आओ माई पिला आओ। एला माटी देबो। माटी नहीं देबो। तेला भूंजबो। खो खो के। दिल मेरा धड़के रे, शोला जैसे भड़के रे। कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, शोला जैसे भड़के रे, दिल मेरा धड़के रे, कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, शोला जैसे भड़के रे, दिल मेरा धड़के रे। आही कहाँ से वो दिलरुबा, दोनों दिलों पर सुरिया चला। दीवानों को यूं ही ना जला, दोनों दिलों पर सुरिया चला। बस चल के रवैया टूरी, बहुत दिनों के बाद नजर के सामने में आय हस रे। अरे चानचुक चांद शर्मा गई, किस्मत में थी गौरी, जो नजर के सामने में आ गई। अबे सर के रवैया टूरी, जब ते मोर नजर के सामने में आय हस, मैं ह तोला जरूर गले लगाहूं। आज टूरी मैं सर के समझत रहे हंव, लेकिन आज वही टूरी मोर जगमति के भाग्य। अरे तैं नहीं जाने टूरी, ठाकुर सतवंत सिंह कोई भी काम ल करथे त सोच समझ के ही करथे। अरे मैं हाथ चुप करके तोर इंतजार करहूं, त जरूर आबे। लेकिन ये काला कुत्ता कहाँ लागे? ए, खटिया मा आना, बत्ती बुझाना। दुनिया जाए सारी भाड़ मा, दुनिया जाए सारी भाड़ मा। दुनिया जाए सारी भाड़ मा। चटुरी! बढ़िया नाचत रहिन लइका मन रे। कहाँ चल दिन ते कोन जनी? अरे ओ दौलताराम, अइसन तोला का मिल गे हे दौलताराम, कि आज ते खुशी के मारे कनिहा ल मटका मटका के नाचत हस? ठाकुर, अरे गांव में मड़ई होत हे, गांव में खुशी के मारे अतिक सब लइका मन झूमत हे, ते कइसे रस्ता ला भुला गेस? देख दौलताराम, ना तो मैं कोई रास्ता ल भूले हंव अउ ना तो मोर याददाश्त कोई कम हो हे। अरे मैं गांव के ठाकुर हरंव ठाकुर। लोगन मन मोर सामने में सर झुका के अउ इज्जत से बात करथे। दौलताराम, मोर पास में धन हे, दौलत हे, रुतबा पोजीशन हे। यहाँ तक कि देख, ए चारों मुड़ा में मोर जमीन फैले हवे, जेकर बीच में तो 2 एकड़ के बगीचा हवे। ये ह मोला पसंद आ गे हे दौलताराम। तोर बगीचा तैं मोला दे दे, ताकि मैं राधा के नाम कर सकंव। तैं का बोलेस ठाकुर? ये जगह ला मैं तोला दे दूं? हाँ दौलताराम, हाँ। त सुन ठाकुर, ये जगह हा कोई फोकट के खैराती जगह नो हे। ठाकुर, ये जगह बर मैं कतका मेहनत करे हंव ठाकुर, तोला अंदाजा नहीं हे। ये पाँव के पसीना हा, ये सर के पसीना पाँव तक मेहनत करे हंव। एक एक रुपया कौड़ी कौड़ी जोड़ जोड़ के ना ठाकुर, ये बगीचा ला मैं तैयार करे हंव। अरे ये बगीचा ला मैं तोला दे दूं। अरे मोर एक झन औलाद हे, वो का बुता करही ठाकुर? देख दौलताराम, अरे मोला काकरो नहीं सुने के आदत नहीं हे। वइसे शेर हमेशा आगे चलथे दौलताराम, हमेशा आगे से हमला करथे। मैं तोला एकर बदला में सोना चांदी रुपया पैसा सब कुछ ले दे बर तैयार हंव, लेकिन हर कीमत में ए तोर बगीचा ल मोला दे दे दौलताराम। वाह ठाकुर वाह। अरे घमंडी आदमी के उम्मीद अउ का हो सकथे, ओकर विचार का हो सकथे? सुनत हो ना एकर आवाज ला। अरे ये मोर जमीन नहीं खरीदना चाहे संगवारी हो, ये मोर जमीर ला खरीदना चाहत हे, ये मोर आत्म सम्मान ला खरीदना चाहत हे, है ना? त सुन ठाकुर, तोला अतिक जिद हे ना, ये बगीचा ला ले के। चल, मैं तोर बात ला मानी जथों। पर मोर एक ठन बात हे ठाकुर। अइसन का ते बात रखे हस दौलताम? अरे उही अच्छा बात ला मैं तोर मुंह से एक बार सुनना चाहत हों। ते अपन बात में तो मुकर तो नहीं जाबे? हाँ दौलताम, कभी नहीं, मैं तोला हर कुछ ल दे बर तैयार हों। चल ले ठाकुर, त सुन। अरे तहूँ एक झन बहिनी के भाई अस। ए मैं जानथों दौलताम। अरे महूँ एक झन बेटा के बाप हों। हाँ दौलताम, हाँ। तोर बहिनी राधा ला मोर बेटा कृष्णा बर देबे का? नमक हराम! कसम माँ भवानी दुर्गा की, मोर बहिनी राधा के नाम तोर जबान में आइस कइसे? का मैं तोर से प्यार से बात करेंव दौलताम, ते मोर सर में चढ़ के नाचत हस? कभी अपन औकात ल देखे दौलताम? अरे धोती अउ कुर्ता पहने हस, जाके देख बेटा, एकर से अच्छा कपड़ा मोर घर में नौकर मन पहनथे। अरे बहिना धोई। जे ते खाना खात होबे दौलताम, ओकर से अच्छा खाना मोर घर में कुकुर मन खाथे। वहू ला खात होही। तैं का सोचे हस दौलताम? अगर ठाकुर के बहिनी राधा मोर घर में आके बहू बनही, हमर जिंदगी संवर जाही। ये तो भूल हे दौलताम, भूल। अरे दिन के समय में खुला आंखों में सपने देखना बंद कर दे। हाँ। खुला आंखों का सपना कभी साकार नहीं होय। नहीं होय। दौलताम, अगर सपना साकार करना चाहत होबे, तो जिंदगी में तीन बात बहुत जरूरी होय। का बात हे? समय, पैसा अउ नाम। जे दिन में तोर पास तीन बात चल आही, त चल बे बड़ प्यार से मोर बहिनी राधा ला अपन घर के बहू बनाए बर। ये तैं नहीं बोलत हस, ये तोर धन के गर्मी बोलत हे, गर्मी। अरे बेटा, समझते ना, त मैं तोर बाप के बरोबर हों, मैं तोर पिता तुल्य हों। मोर इज्जत करते, सम्मान करते रे बेवकूफ। ए दौलताम, अरे तैं कइसन इज्जत के बात करथस? अरे तुम्हर असन गरीब के इज्जत मोर जूता के धूल होथे दौलताम। देख दौलताम, मैं तोला बार बार समझावत फिर भी नहीं मानत हस। अरे वइसे मैं जानथों दौलताम कि 2 एकड़ के बगीचा के रहते रहत तैं गरीब हवस। अउ तोर पास कमी हवे रुपया। अरे दुनिया भर के बात ला छोड़ ना दौलताम, ए रुपया रख अउ अपन बगीचा ला मोर बहिनी राधा के नाम कर, नाम। हाँ दौलताम। वाह ठाकुर वाह, देखा डरेस ना मोर रंग ला। हैं? अरे मैं तो तोला देवता समझत रहेंव, तोला भगवान समझत रहेंव कि हमर गरीब मन के मदद करही कहिके, लेकिन नहीं, तोर नियत तो मोर धरती ऊपर लगे हे ठाकुर। अरे ये धरती मोर महतारी हे। अरे इही धरती में मैं जनम धरे हंव, अब इही धरती में मैं मर जाहूं। अरे कोनो बेटा अपन महतारी के कोई सौदा करथे का? अरे कोनो बेटा पैसा कौड़ी में अपन महतारी ला बेच देथे का? ठाकुर, अरे दौलत राम ला तैं बिकाऊ समझ ले हस। अरे एला मैं का करूं? एला तहीं चाट ले। पर पंछी भोजन करे, के तन भंडार हो, मरना गे परदेस में, पर जात सगा न हो। मैं ह तोला प्यार से रुपया देंव, वोला तैं ठोकर मार के रख देस। ए मोर पाँव हरे बेटा, जे जगह में पाँव रखथों दौलताम, ओ जगह के मार हो जाथे। ये कलयुग हे दौलताम, कलयुग। ये न तो बादशाह का चलेगा, न तो इक्का का चलेगा। ये सब तकदीर का खेल है दौलताम। यहाँ सिर्फ सिक्का मेरा चलेगा। ए मुंशी। जी ठाकुर साहब। जे बगीचा रुपया पैसा में अब न सही, हाँ, हाँ। तो फोकट में सही। हाँ ठाकुर साहब। ला स्टाम्प पेपर अउ लगा दौलताम के अंगूठा के निशान। हाँ, हाँ, ठाकुर साहब, नेक काम में कोई देरी नहीं ठाकुर साहब। बेटा दौलत राम, तेरा अंगूठा लगाने का कहा। लात की देवता, बात से कभू नहीं माने मुंशी। हाँ, हाँ। जब जमीन अउ जायदाद न रही, तड़प तड़प के मरही साले हा। हाँ, हाँ, हाँ। वाह, ठाकुर वाह। अरे ते तो ये दौलत राम ला एक अकेला बगीचा में देख के ते कुछ भी करे जात हस ठाकुर। आज कोई इही जगह में कोई मोर औलाद रहतिस ना, तब तोर मजा चखातिस ठाकुर। अरे भगवान के घर में देर हे ठाकुर, अंधेर नहीं हे। अरे तोला अपन धन दौलत ऊपर अतिक घमंड हे ना, अरे कते डाहर ले हवा गिरे रही बेटा, अउ वइसे उड़ा के ले जाही ना, तोला समझ में नहीं आही। अरे महूं ये धरती माता के कसम खा के वचन देत हों ठाकुर, यदि मैं भी तोला तोर घमंड के एक दिन चूरा चूर ना कर दों ना ठाकुर, तो मोरो नाम भी दौलत राम नहीं। अच्छा हरामखोर! दुनिया जाए साले भाड़ मा, दुनिया जाए साले भाड़ मा, दुनिया जाए साले भाड़ मा। सगटे, एती आ बेटा। आवत दादा, आवत, एती आ। आवत, आवत, ठाकुर, आवत। मुंशी। ए, ते तीरे मत जा, अंडा चिला खा जा। एती आ मुंशी। एती आ। हाँ, तो मोर दादा। कस रे नमकहराम हो। हाँ, तो मोर बाप। जब मैं बगीचा में नहीं रहंव बेटा, त कोन टूरी ला बला के दौलत राम संग में पुचुक पुचुक नाचत रथो? आदत खमास। कइसे रे मुंशी? हाँ ठाकुर साहब। ओ टूरी कोन हे? ओ संगीता हे ठाकुर साहब। ओ, अउ का करत रहिस बेटा? ओ हमर मन सन फुदुक फुदुक नाचत रहिसे। अउ ओकर संग में तहूँ नाचत रहे। सन महूँ नाचत रहे। ओकरे सेती मैं केहेंव, अरे तीर में मत ओद, मत ओद, तोला त खजवात रथे। हाँ, सिकटी। हाँ, हाँ, ठाकुर। जानथस सिकटी, आज दिन का हे तेला? आज तो शनिवार हे। अरे नहीं रे सिकटी। हाँ। आज मोर जन्मदिन हवय। अच्छा। लेकिन वो दौलत राम जो हे ना, हाँ। पूरा किरकिरा में बदल के रख दिस। अरे पूरा खदर मसर कर दिस। वइसे आज मोर बहिनी राधा अवइया हे। कहाँ रथे जी? जेन हा पढ़ाई करे बर रायपुर शहर में गे हे। अच्छा। आज दोपहर के गाड़ी से अवइया हे। हाँ। जाओ दोनों झन मन ला सुंदर लेके आहू। ठाकुर। हाँ। आज तक तोर बहिनी ला देखे नहीं हन, ना चिन्हे नहीं हन, त हम कोन ला धर के लाबो? अरे ओ सिकटी। हाँ ठाकुर। मोर बहिनी राधा मोरे जइसन हवे रे। तोरे जइसन हे? सेम टू सेम मोर जइसन हवे। वइसन में तोरे सरी गर्रा में रे, रे, ओ। अब तोला कइसे लागी? अंडा भूंजी कस लागी। अरे सिकटी, मोर कहे के मतलब हे रे। हाँ। मोर बहिनी राधा लाखों में एक हवय। अच्छा। अरे घुंघराले घुंघराले बाल। हाँ, हाँ। अउ गोरे गोरे गाल हवय। क्या बात है। जइसे ते मोर बहिनी राधा देखबे सिकटी। हाँ। ते पहचान जबे। ता हमन जान ठाकुर। जल्दी जाओ। चल। चल, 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 चल। छत्तीसगढ़ी लोक संस्कृति, लोक कला मंच एवं रिकॉर्डिंग राज संस्था, मया के बंधना, ग्राम बरही साखरा, जिला बालोद, छत्तीसगढ़ के संचालक परम श्रद्धेय बड़े भैया श्री भूपेंद्र सिन्हा जी, आपके द्वारा 100 रुपया। इसी कड़ी में मीवान मंडोई बरही 50 रुपया। इसी कड़ी में उमेश, अंश, दीपक, मुकेश ठाकुर टोला, आपके द्वारा भी हमारे संस्था को 50 रुपए का मया दुलार। आपको हमारे संस्था की ओर से पुनः कोटिशः धन्यवाद, साधुवाद, धन्यवाद। तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना। जाग पड़ी, जाग पड़ी मुझे जग छोड़ना। तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना। Oh my God! देखिए ना यार, मैं तो भैया जी को कॉल की थी कि भाई साहब, मुझे ले जाने के लिए एक सिगेटी और साथ में सहेली भेज देना करके, लेकिन यहाँ पे आके देखती हूँ तो न इस सिगेटी का पता और न इस सहेली का। मगर मैं जाऊँ तो जाऊँ कैसे? उल्टा तुंडा जा। अच्छा हाँ, थोड़ी इंतजार करके देख लेती हूँ, कहीं सिगेटी और सहेली साथ में आए तो उनके साथ चली जाऊंगी। हाँ। ना यार। काकर का गिर गे रे? अरे सांकरा के ट्रैक्टर में बरही गाड़ा खुसर गे रे। ए चढ़ गया ऊपर रे। ए चढ़ गया ऊपर रे। टूरा के ऊपर में टूरी रे। डिंगा चा, डिंगा चा, डिंगा चा, डिंगा चा, डिंगा चा। माँ, मैं किस में टकरा कर गिर गई यार। इंचक रेचवा गाड़ा में। कहीं मेरे सामने में आएगी ना, उसको इतना मार मार के सर उसकी नानी याद दिला दूंगी। हाँ। तो ये है पागल देहाती गंवार कहे का कि इडियट साला, क्या तेरा आँख नहीं दिखता? बेवकूफ कुत्ते, नालायक सुअर, इडियट। माँ कसम टूरी क्या साट मारती है यार। अरे, अरे, अरे। त मोर आँखी नी दिखे, नी दिखे, तोरो आँखी दिखे नी का ओ? पागल साला, ऊपर से धक्कादार बात करता है, बेवकूफ कहे का। अपनी शकल देखिए हो, कैसे दिख रहा, बंदर की तरह। वाह, त तोरे चेहरा ल देबे का ओ? चुप! ज्यादा बकबक करेगा ना तो सीधा जूता उतार के मारूंगी। हाँ। डेरी हाथ में जमा रोगहा ला। मोर दिमाग खराब मत कर, नी त महूँ पाथरा म फेंक के मार दूँ, समझे? वाह रे पोचवा बरी खवैया, अब पथरा म फेंक के मरैया। हाँ, मैं तो अपने हाथ में पर्स पकड़ी थी, कहाँ चली गई जी? हम तो नहीं जाना रे दादा। हमो नहीं जानन। अच्छा, तो ये चोर है साले, मेरी पर्स चुराने आया था। अरे मेरी पर्स को तो उसके पास जाना, गंवार कहे का, मेरी पर्स नहीं जाना। चट्टा बोप के। टूरी के झोरा ल चोरा ला हस बे। त मोर झोरा ल दे न वो। चुप पागल, क्या रे, मैं तेरे थैला का ठेका ली हूँ क्या? वहाँ पे पड़ी है, जा रहा उठाओ, अब यहाँ से गेट आउट हो जाओ। उदू, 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 त झोरा म का धरे जाई? अंडा फोकला ल धरे हो करके। ओसन के कहू अउ माई पीला। संगवारी हो, मोला का मालूम यार, शहर में टूरी मन इसने मारथे कहिके। भोकवा टाइप के आदमी कहीं टूरी मन मारही तेल जानही नहीं जी। लेकिन हमला इकर से का लगना यार, हमला तो शहर में कमाए ले जाना है ना। बस, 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 यही हरे हमर छत्तीसगढ़ के भकलू नंबर। बिल्कुल भकलू, लू, लू, लू। लेकिन हमको इनसे क्या मतलब यार? क्या मतलब जी? अरे हमको तो राधा को लाने के लिए जाना है ना। हाँ, जाना तो है, लेकिन गाड़ी कितने बजे आएगी? ऐसा, तुम ऐसा करो। हाँ? वो गोल्लर के पाछू में बैठा है, वो भैया को पूछो। हाँ, हाँ, हाँ। ओ भैया। क्या है? अरे ओ भैया। बोल ना बे। अरे, ओ 10 बजे की गाड़ी कितने बजे आएगी? 15 बजे आएगी। अरे 10 बजे गाड़ी 10 बजे आएगी, नहीं तो क्या भैंसा मुंदियार को आएगी? अरे यार, सॉरी, सॉरी, सॉरी। अरे ऐसे में तो मजा नहीं आ रहा यार। फिर क्या करें? अरे गीत गाते मचलते चलेंगे। गीत गाते? हाँ। फिर सुनाओ गीत। सुनाऊं? हाँ, हाँ। दिल दीवाना। ए, टबुन, अबुन, अबुन, अबुन ना। ए, दिल दीवाना ना जाने कब। तूने ऐसा देखा के कुछ हो गया, दीवाना ना जाने कुछ हो गया। तूने ऐसा देखा के कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरी जान। क्या तेरा भी आँख दिखाई नहीं देता क्या रे? त मोर आँखी नहीं दिखत, नहीं दिखत, तोरो नहीं दिखे का बे? चुप साला, लड़की और लड़का पहचान नहीं था, बेवकूफ कहे का। मैं त खाल्हे डहर देखे त मैं टूरा होही कहत रहेंव यार। अरे, अरे, अरे। क्या लड़की है यार। हाँ, हाँ, हाँ। क्या टनाटन है यार। हाँ। मैं तो वो कथों रे। चेहरा क्या देखते हो, दिल में खुसर कर देखो ना। ओए, टन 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 तारा। तारा। चलती है क्या 912? चुप पागल, क्यों रे बदतमीज, किसी भी अजनबी से कैसी बात करती तू, मालूम है कि नहीं रे? क्या मैं तेरे को डर जाऊं? तो क्या मैं डर जाऊंगी? मैं तेरे को डर जाऊं? चुप पागल कहीं का। हको, हको। हको, हको। ये माखन भैया का कुतरी आजे जामने काथे हे। अपन पीला मन डहन नी जातिस, पेरात डहन। हम कौन हूँ मालूम है तेरे को? कौन हो रे? अरे मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। क्या? आप ठाकुर सतवंत सिंह के सेक्रेटरी हो? नहीं, हमन इंचक गौठान के गोबर बिनइया हरन। अच्छा, तो तुम दोनों गोबर भी बीनती हो यार। अरे यार मुंशी। हाँ, हाँ। ये तो हमारा ठाकुर का नाम सुनते ही डर गई। डर गई। और हंसने लगी। हंसने लगी। और जो हंसी। अरे वो फंसी। हाँ, हल्का हल्का ठंडा बढ़ रहा है, 3-4 दिन हुआ है, जाओ पटा लो हो। फंसाओ, फंसाओ। ये है लड़की पटाने का मशीन, किसी को जरूरत पड़े तो ले जाना। किराया नहीं लूंगा, किराया नहीं लूंगा। चुप, पागल कहीं का। बच्चों वाला खिलौना लेके डराता है बेवकूफ। हट। ओ गोरी, अरे उम्र है 16 की, हो गई हो जवान, तुम्हारे पीछे आशिक खड़ा हूँ, उसको तो पहचान। चुप, पागल कहीं का। वाह रे घुरघुरहा इंसान, ते जवान टूरी कर ते ओइसने बोलबे त कानपट ला देही त क्या कला नहीं करबे। अरे ऐसा कुछ दिखा ताकि मजा आ जाए। हाँ, हाँ। ओ बेबी, टेंगे, टेंगे, बेबी, टेंगे, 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 बेबी। पागल कहीं का। तोल धर के टांगही ना तो टेंगे टेंगे पता चल जाही। अरे कुछ जलवा दिखा, जलवा। जलवा। हाँ। जलवा। ओए! क्या हुआ? ओ, करिया मेछा वाले। ओए! ओ टूरी ल जल्दी पटा ले। चुप पागल, बहुत मार मारूंगी इडियट कहीं का। अरे यार सेक्रेटरी। क्या है? वो कौन है बेवकूफ जी? वो मेरा पीए है। ज्यादा ही शराब पी लेंगे हो। नहीं, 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 वो तो शराब को हाथ नहीं लगाता। फिर क्या पीता है? वो तो एमडी का पीता है। एमडी क्या है जी? मऊहे का। अच्छा, तो वो मऊहे का पी के आया है। जब मऊहे का पीता है तो सीधा महाकाल पैदा हो जाता है। लेकिन ये बताओ यार, आप दोनों इधर कहाँ जा रहे हो जी? हम लोग ठाकुर का बहन राधा को लाने के लिए जा रहे हैं। लेकिन राधा तो मेरी खास सहेली है। तो चलो, हमको उनके पास ले चलो। मिलना चाहते हो? नहीं, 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 ओला घर ले जाना चाहथन भाई। ऐसी बात है ना, तो चलो मेरे पीछे पीछे आओ, मैं तुम्हें राधा से मिला देती हूँ। चलो। चुप, पागल कहीं का, ठीक से चलना भी नहीं आता नालायक। अपन पाछू पाछू चल कथे, उरहा आगू म खड़े होबे त मैं कहाँ जाके टेकहूँ? चुप! यहाँ पे आओ। अरे देखो, वहाँ भी राधा खड़ी है। कहाँ राधा खड़ी है? ओकरा डोकरी कथरी ओढ़ के बैठी है। अच्छा, लगता है यार, ये सेक्रेटरी मुझे अभी तक पहचान ही नहीं रहा है। चलो, मैं खुद ही बता देती हूँ कि मैं कौन हूँ। अरे ओ सेक्रेटरी। क्या है? थोड़ा सा सामने में जाओ और पीछे मुड़ के देखो, मैं कौन हूँ। तिही राधा हस वो? मैं राधा नो हों। कौन हस पगली? मैं हनीप्रीत हों। हाँ, वो मैं ह राम रहीम हों। त तिही राधा हस वो? तो? का है, नानचुक रहे त देखे रहे। हाँ। या डंग डंग ले बाढ़ गे, बांस सरी त कहाँ चिन्हते। कोई बात नहीं बाबा, अब मैं बड़ी हो गई हूँ यार, मेरी कुछ हेल्प करो सेक्रेटरी। वाह, हमन तो करैया छरन न रे हेल्प। हाँ। करबे? सेक्रेटरी। क्या है? रास्ता तो बहुत सूना सूना लगेगा जी। त देवता झुपत जाबो। चुप पागल। अरे यार, कोई गीत वगैरह हो जाए तो बहुत ही मजा आ जाएगी। गीत? हाँ। गीत का भंडार। अच्छा, तो गाना भी आता है इसको? अरे क्या क्या गाना नहीं आता मेरे को। हाँ। मेरे को गाना गवाने के लिए बहुत दूर दूर के लोग रेंगत लेगे पाथे। आहा, बाबर पथरा ल धर के। पथरा नहीं बे। पैसा नरियर धर के आथे। सुनाओ गीत। सुनाओ। देखा है पहली बार, टुक्कु नुकुर, टुक्कु नुकुर, टुक। देखा है पहली बार, सुसुओ मुसुआ के प्यार। बदतमीज कहीं का, कुछ का कुछ गाना गाता रहता है पागल। अरे यार, सेक्रेटरी। क्या है? उसको नहीं आता, प्लीज आप ही सुना दो ना जी। मैं सुनाऊं? हाँ। माँ कसम, जब लड़की मेरे कांध में हाथ रखती तो मेरे को एकदम कुंवर कुंवर लगता है यार। और मैं रखता हूँ तब। जोरहा बाप के। ए टूरी फटाका वो, मोर गाँव गलिया, मेला मड़ई म झन करबे धमाका वो। मोर गाँव गलिया, मेला मड़ई म झन करबे धमाका वो। तोर फैशन हे खुल्लम खुल्ला, चारों डगर म होवत हे गल्ला। तोर फैशन हे खुल्लम खुल्ला, चारों डगर म होवत हे गल्ला। टूरी तनाका वो, ए टूरी फटाका वो। चलो। ए टूरी फटाका वो, मोर गाँव गलिया, मेला मड़ई म झन करबे धमाका वो। मोर गाँव गलिया, मेला मड़ई म झन करबे धमाका वो। ए पोकरी फटाका वो। पागल कहीं का, ऐसी कोई गाना रहती कि यार? मैं नहीं बाजे तहन अइसने कहि देथों। फिर और कितनी दूर ले जाओगे? यही तो है हमारा महल। ओह my God, इतना ब्यूटीफुल यार। पूरा बेशरम फुल। क्या? ये बेशरम फूल क्या है? ऐसे पोंगा पोंगा से रहता है। हाँ। और वो कोई भी देवता में नहीं चढ़ता। फिर वो कहाँ चढ़ता है? वो हम दोनों भोरम देव में चढ़ता है। हाँ। फिर जल्दी आवाज दो ना। ठाकुर। क्या है रे सेक्रेटरी? राधा आगे ठाकुर। अच्छा, अच्छा, मोर बहिनी राधा पहुंच गे। हाँ ठाकुर। ठीक है, प्यार से ओला अंदर डहा भेज। राधा। क्या है? तोर भैया बुलात हे। भैया जी अंदर में है। बंदर अंदर। पागल का। आ राधा, आ। बरही के मोर पावन अंगना मा तोर स्वागत हे मोर बहिनी, स्वागत हे राधा। प्रणाम भैया। ए राधा। हाँ। तैं का करत हस? बैठ रही हूँ। ए राधा, कइसे राधा, रायपुर शहर में जाए के बाद मा अतना जल्दी तैं हमर खानदान के रीति रिवाज ला भुला गेस? तो क्या हुआ? मैं तो एक राजपूताना ठाकुर हूँ मोर बहिनी। हाँ। मोर खानदान में पाँव पड़े के नहीं। तो भैया? मैं तो गला से गला मिलथों राधा। ओ हाय भैया। हाय राधा, तोर से मिल करके मोला बहुत बड़ा खुशी होइस राधा। मैं भी बहुत खुश हूँ भैया। लेकिन मोर बर अइसन अउ का समाचार लेकर आए हस? हाँ। जेकर से मैं और खुश हो जाऊं? भैया। हाँ। मैं जब से रायपुर शहर गई हूँ ना। अच्छा, अच्छा। तब से पढ़ाई में ध्यान रखी थी। बहुत बढ़िया। तो इस वर्ष अभी मैं फर्स्ट डिवीजन से पास हो गई भैया। बहुत बढ़िया राधा, बहुत बढ़िया। हाँ। अउ इसने ढंग ले अगर तैं पढ़ाई करत रहिबे, हाँ भैया। तो एक न एक दिन तो सचमुच में तैं चार में चांद लगाबे राधा। बिल्कुल जी। और हमारे ठाकुर खानदान के नाम ला रोशन करबे। हाँ। राधा। हाँ जी। आज तैं देखत हस मोर बहिनी। हाँ। जतना हमारे महल अटारी, बाग बगीचा, धन और संपत्ति हवे राधा, वो तो है। ओकर मालिक तो मैं रहे हूँ। हाँ। लेकिन आज के बाद में ये सारी संपत्ति के मालकिन तैं कहलाबे राधा। क्या भैया? हाँ। आपकी रहती हुई ये जायदाद, प्रॉपर्टी मेरे नाम में क्यों रखना चाहती हो भैया? बहुत ही दुख की बात है मोर बहिनी। हाँ। तोर बचपन से लेके अभी तक तैं माँ और बाप के प्यार ला नहीं जानेस राधा। नहीं भैया। तोर परवरिश ला मोर हाथ से करे हूँ मोर बहिनी। हाँ। एकरे खातिर कहिथों मोर बहिनी। क्या? अरे वो चंदा की चांदनी में तो तारा चमकत रहिथे। चमकते हैं भैया। अरे वो चंदा की चांदनी में तारा चमकत रहिथे। हाँ। बहन तोर याद में मोर मन हमेशा तरसत रहिथे। ओ भैया। लेकिन मैं ह तोला बड़े भैया होने के नाते एक ठन बात ला अउ बताना चाहत हूँ मोर बहिनी। क्या बात भैया? आजकल के जमाना एकदम बदल गे हवे राधा। पूरा बदल गई है जी। प्यार और मोहब्बत के जमाना हवे। हाँ। भौतिक सुख सुविधा के जमाना हवे। हाँ भैया। ज्ञान के चकाचौंध के जमाना हवे। हाँ। लोगन मन एक दूसर में मया प्रीत ला बहुत जल्दी मारथे मोर बहिनी। हाँ भैया। लेकिन वो जिंदगी भर बर निभाए बर बहुत कठिन होथे राधा। हाँ। अरे घर के बेटी, घर के बहिनी, घर के नारी, एक घर के सिंगार होथे, घर के इज्जत होथे मोर बहिनी। हाँ भैया। जेकर कंधा में दो कुल के इज्जत का भार बने रहिथे मोर बहिनी। हाँ। आज तक मैं वो आन बान शान से जीना सीखे मोर बहिनी। मोर मान मर्यादा के ख्याल रखबे अउ आगे चल करके तैं अइसन कोई गलत काम मत करबे राधा, जेकर से मोर दामन में दाग आही अउ शर्म के मारे मोर सर हा हमेशा हमेशा के लिए नीचे झुक जाही। भैया, ऐसे कोई भी गलत काम नहीं करूंगी भैया, जिसमें आपको शर्मिंदा होना पड़े भैया। राधा, हाँ। तैं सूरज की तरह चमकबे बहिनी। हाँ भैया। अउ एक चंद्रमा के चाल चलबे। हाँ। मोर दुआ तोर हमेशा संग में हवे राधा। अच्छा। तैं हमेशा मुस्कुरावत रहिबे। ओके भैया। ए राधा। हाँ। वइसे तो मोर अंगना के सुंदर एक ठन फूल अस मोर बहिनी। ओ तो हूँ जी। मोर आँखी के तैं तारा अस। हाँ। मैं तोर हर इच्छा ला पूरा करे बर हमेशा, हमेशा के लिए तैयार हूँ मोर बहिनी। भैया। हाँ। अब मैं गांव में आ गई हूँ ना। अच्छा, अच्छा। तो मैं अपना बगीचा घूमने के लिए ना जाना चाहती हूँ जी। ए मोर प्यारी बहिनी राधा। हाँ। तैं फिकर मत कर मोर बहिनी, जरा बगीचा जाके एक बार तैयारी ल कर, तैयारी ला। मैं पूरी तैयारी होके आ गई हूँ। हाँ, हाँ। सिगरेटिया मुंशी तैयार है। अच्छा, अच्छा। उन लोग के साथ जा रही हूँ भैया। जा सकथस मोर बहिनी। बाय। गुड बाय राधा, गुड बाय। अरे यार सेक्रेटरी। क्या है? इधर आ। चलो ना, मुझे हमारे बगीचे घुमाने ले चलो ना। ओ, बगीचा घूमे ल जाबे? बहुत ही मजा करेंगे, हाँ। पूछ, पूछ हीरे। अब ए का हमर बबा के चड्डा ल पहिन के आगे हस ओ? राधा। हाँ। ये हमर गांव के परंपरा नो हे, हाँ। ये हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज नो हे। अगर तैं अइसन कपड़ा पहिनबे ना, तो हमर गांव के कुकुर मन अब्बड़ भूंकथे। लेकिन मैं तो लाने के समय भूल गई जी। तुम लाने के लिए भूल गए ना? हाँ। तो तुम ऐसा करना, ओकरा सेल्ला में हमारा घर है। हाँ। ओकरा हमर घर डोकी दाई कपड़ा लकड़ा, लुगरा साया कुछु खोए होगा। अच्छा। ओकर जाना, पहिन के आना, लेकिन चिरहा वाले मत पहिनना। चिरहा वाले पहनोगे, ठंडा बढ़ गए, मच्छर उसल भर्रस ले खुसर जाएगा। कोई बात नहीं बाबा, लेकिन तुम दोनों ना जल्दी बगीचे में आ जाना ना। हाँ। बाय। बाय। हे गे।